कि मैं जिण आदमी रे हाथे बिजनेस कर रियो हूँ, व्यापार कर रियो हूँ, बी आदमी रो व्यवहार संस्कार केड़ो है, क्यों वो आदमी आपां ने कणाई तिरा सके, धोखो दे सके, क्योंकि नुगरो आदमी कदी पार कोनी करे, इण वास्ते नुगरे री पहचान करे आप। परभाते उठ कर भजन करो रघुनाथ रो, अरे मार्ग यो मुक्ति रो पावो सतपुरुषां रो आसरो। सत्संग में जाओ तो थे दान करो गऊ मात रो। 2 रुपया जेब में घाल ले जाणा, कठे ई जागरण जमे रो निमंत्रण आवे चाहे नहीं आवे, जागरण में गया हो तो 100-500 रुपया गौशाला में देणा। मिनख रो फर्ज विया करे साहब, शरीर को मेल उतरे मेल दान देणो। साचा संत साची कह गया, मानो उनकी बात को। अरे गोविंदा सन्यासी बोले, वो चेलो निर्मल नाथ को। राम जी मिल जासी, नेछो राखजो सारी बात को। बोले शब्दां परखियो, साधु री परीक्षा वे शब्द हूँ, और औरत री परीक्षा वे घरे मेहमानों की सेवा वे जणा। घणो गेणो पेरण हूँ औरत री परीक्षा नी वे। 30-35 तोला होनो पेरा दे, घर में तीन मिनखां रे चाय बणार कोनी देवे, मेहमान आय गया तो भगोलो ऊंधो पटके गैस माथे। तो सजनो बीने औरत नी के। घर में मुसीबत पड़े तो धणी के खांधा जोड़े खांधो देर खड़ी हुई जाए तो पतिदेव थाने घबराणे की जरूरत नी, हुख में ही थारे हाथे, दुख में ही। अबे पतिदेव ने बापड़े ने ताव चढ़्योड़ो, बदावणा तोड़े हुतो हुतो, गुलबोतल चढ़े ऊंची। अर बाई के, फूंदा बांध द्यूं? मारे बीरा रे फूंदा बांध द्यूं? पहली ई फूंदा ने रुकाड़, 3 दिन वेगा फूंदो अटको ताव में। ओ तो ऊबो बैठो हुतो तो ऊपड़ा भांग दिया तीन। है थने फूंदा हूजिया, ओ फूंदो की परो थारो मंगलसूत्र जाए खूंटी में। तो बिको पड़िया घर लार, सूरा ने तो परखणो रण बाजे। घर में हुतो तो लातां पटके कसी रे फाड़ी देवे, बीने सूरो कोनी केवे। हाँ, तेजाजी जेड़ा तो गया छे। अबे सूरा राती हो गया ना, पहली सूरा, पहली महात्मा एक साखी बोली, साधु जन नी जणे तो एड़ा जण के दाता के सूर, नीतर रीजे बांझड़ी मती गमाजे नूर। बे सूरा जका रा नाम चले बीगोजी, तेजाजी, पाबूजी, भोम्याजी, झुंझारजी, महाराणा प्रताप, दुर्गादास, एड़ा एड़ा सूरा। अबे सूरा कलजुग रा मामूलिया सूरा। जन नी जणे तो एड़ा जणे के तो उबार के गुबा। जन नी जणे तो एड़ा जणे के तो उबार के गुबा। यार मारवाड़ छोड़ मद्रास गया न उठी घोना में उबा। क्यों करे टाटिया चरावे। ओ हो हो, बे सूरा कोनी, कामचोर है। पूरा कर्म अलग अलग है साहब। हर आदमी आपरा कर्म भगवान करूं। जैसा करे वैसा भरे। आज 500 रुपया आपां गायों को दिया तो भगवान के घर में एंट्री हो गया। इसलिए दान देने के बाद कभी पछतावो मत करजो कि म्हारा 500 रुपया गलत जगह लाग गया। नहीं, गौदान कभी गलत जगह नहीं जाता है। गायों का पैसा कोई नहीं खाता, सब गायों रो पैसो गाय रा पेट में जाया करे, वो गौ माता रे ही काम आया करे। तो आछी करो बुरी विचारो नाय, कसर पड़े जेड़ी नहीं करनी, ओछी उम्र कहवाय। जिंदगी में कभी ऐसा काम मत करना, ऐसा कार्य मत करो जिससे दूसरों को खेद होता है। मेरी बात को ध्यान से सुनेगा। करना जिससे दूसरों को ठेस होता है, ऐसी वाणी मत बोलना जिससे दूसरों को खेद होता है, ऐसी जाज में मत बैठना जिसके नीचे छेद होता है, और ऐसी पार्टी में मत जाना जिसमें मतभेद होता है। वा पार्टी कणी मिनख मरा सके। मतभेद आली पार्टी में कदे नी जाणो। जिस जहाज में छेद वे, उण जहाज में कदे नी बैठणो। जिण गाड़ी में स्टेपनी घाल्योड़ी गाड़ी केवे दिल्ली ले जाऊं, तो स्टेपनी वाली गाड़ी दिल्ली कोनी पूगे। इसलिए बिण गाड़ी रो हमेशा ध्यान राखणो, ऐसा मित्र मत बनाणा। मन बधे जिरो धन बधे। सती द्रौपदी एक हाथ चीर फाड़ दियो, भगवान लाखों मीटर चीर बढ़ायो। बढ़ायो कि नी बढ़ायो? भरी सभा में चीर बढ़ियो द्रौपदी को। भगवान चीर में प्रगट हो गया। साई करबाळो भूंडो वे साहब, भगवान के घर में देर है लेकिन, उण घर में देर है लेकिन अंधेर नहीं है। साई कर ली। एक भजन में और बतायो है। वे तो अर्जुन जी हा, वे ही बाण हा, लेकिन नजरों के सामने काबे गोपियां ने लूट ले गया। अर्जुन जी को बाण कोनी चाल्यो, समय है। रामा सामा करना बंद कर दिया लोग, बहुत कम लोग रामा राम करे। गुड मॉर्निंग, thank you और बाय बाय। बस रामा सामा बंद, धोक देणा बंद, धोक देणा ही बंद कर दिया। काफी हजारां में, लाखां में, करोड़ां में एक या दो जणा धोक देवे, वो ही पूरो धोक देवे हो। अबे तो लोग अधूरो धोक देवे, गोडा कने धोक दियो सा, हामो करे हो। ये 2035 में धोक दे इयां। धकला री कनपटा धोक, धकला री कनपटी ने खुद री कनपटी धोक दियो सा, या टोचंग करी। अब धोक देणा बंद हो गया, रामा सामा ही बंद कर दिया। हाथ मिलावे, झटको ठोके और जातोड़ा ने thank you, आवे तो बाय बाय। बच्चों ने भी कोनी सिखावे, ये माया बाया पढ़ी लिखी है ना, टाबरां ने कोनी सिखावे, हेलो हाय। स्कूल की बस में टाबरियां ने बिठावे, लारूं खड़ी खड़ी। बा जित्ते बस 1 किलोमीटर जाए, जित्ते लारूं ऊभी ऊभी। क्यों, कोई फौज में जावे? वो तो 2 घंटों पाछो आर छाती रांधी थारी, तो ही ऊभी ऊभी झाला ठोके। वाह भाई वाह। पाछो बेगो आई हो, क्यों बेगो आर को गुल्डी दिराई? हाँ, काई करी बेगो आर? यूं कह नी 10 घंटा बैठो रही स्कूल में, खिड़कियां तोड़ी आगी। हाँ? इसलिए बच्चों में थोड़ा बहुत संस्कार दें आप। रामा सामा करवा वाला संस्कार पाछा ले आओ, प्रणाम धोक देने वाला संस्कार पाछा ले आओ। देखो पहली कैसा संस्कार हा, पांच भाई भेळा बैठता, छह सात भाई होता तो भेळा बैठता। बेटो बाप ने पूछर काम माथे जातो, बेटी माँ ने पूछर पाछी जाती, माँ ने कह आती, बेटी कहती माँ ने, मैं फलाणे काम जाऊं। आज समय बहुत खराब है, अकेली बहन बेटी बाजार नहीं जा सके। इस समय ने खराब कुण कर्यो? आपां कर्यो, दूजा कोनी कर्यो। क्योंकि बोली अपनी खराब, सबूं पहली तो अपनो पाणी है जको खराब है, गंदो पियां, गंदो पियां तो बुद्धि भी अपनी पिष्ट होगी। महात्मा कह्यो है, रामसुखदास जी महाराज, आंखां में शर्म रखो, आंख्यां में शर्म रखो, जबान को नरम रखो और जेब को हमेशा गरम करो। तौलिया री पेटी हूं गरम राखो, 2000, 3000 जेब में रोकड़ा, कठी गौशाला काम आवे, पट दे देणा। हाँ। तो बिना टाइम कोई रुत नहीं, कोई सीजन नहीं, और बेता ही बरसात है। अबार वी ना थोड़ा दिना पहले कोई जरूरत नहीं तो ही होगी। यां ने लाटो काढणो शुरू करां ने कह बैठो किणकार। क्यों, अबार लकड़ी अनगाई है। पछे कहे राम जी, म्हारे तो मूंगा रा नैणा पाणी में बेग्या। बेग्या कोनी, अबकल बाढ़ आई। क्यों, ज्यूं ज्यूं गायां दुख पाई, त्यूं त्यूं भगवान कोप करी। गायां दुख पाई तो भगवान किण माथे कोप करी, आपां ने बचाणी गायां। इष्ट देव की कृपा है, माता पिता री कृपा है। जिण माथे गौ माता री कृपा वे ना, बीको दुश्मन कुछ नहीं बिगाड़ सके। माथे रोजीना फोन करे लोग, डेली धमकियां देवे, ऐसा कर देंगे, ऐसा कर देंगे। बोले, करने वाला तो वो है साहब, जिसने वो ठेका पूरा कर देगा साहब, ले जाण वाला तो वो है, थांबा की औकात नहीं है। सिर पर हाथ जद गौ माता को, तारू अपनी झोली खाली कोनी वे। आज तक सुणियो कठी जगह दान दिया जगह देवलिया वेगा? कठी सुणियो इतिहास में, कठी सुणा है? हाँ, दिया जगह ने भगवान डबल कर कर दिया। आ तो मैंने भी सुना, देखा है, पढ़ा है। 14 करोड़ की माया नरसी मेहता लुटाई, 56 करोड़ को मायरो। 14 करोड़ की माया नरसी मेहता ने लुटाई, 56 करोड़ का मायरा भर दिया। ये कृपा भगवान रघुनाथ की, चारभुजानाथ की। बीज संतां ने दियो धनजी जाट। थोड़ी मम्मी कम करो। बीज संतां ने दियो। कुण दियो? कुण दियो? धनजी, धना भगत जी संत विया, टोंक जिलो, निवाई तहसील, मांडल कस्बो, धुआकलो गांव, तेतरवाल जाति, हरसुख जी पिता, रेवाबाई माता। बे धनजी बीज संतां ने दियो, संतां रा दियोड़ा तुम्बा खेत में बाया, अर वां तुम्बा मूं 1.25 लाख रा मोती निकलिया। हाथ आयोड़ा काको मांग लो। के भाई, थे तो थारा दे दिया 1100 रुपया, म्हारे आंगे रा कठे गया? क्यों, रोटी तो घर में पांच वा तो पांचूं ही जीमां। छह सदस्य में रोटी तो हगळा ई जीमे ना, के घर को मुखिया जीम ले, हगळा ई धापिए के हाथ लगाणो। दान जो दिया है, म्हारे खाते में जाए। क्यों, बैंक में अकाउंट आपां रो है, तो ब्याज किने मिली? आपां ने मिली। आपणो धरमेलो भाई ने कोनी मिले। ये कलयुग है, ये कलयुग केड़ो? दूध दही ने बेचने वास्ते गली में हाका करना पड़े। अरे वा 35 रुपया री शीशी मेन बाजार में, आपकी दुकान इधर है, आपका ध्यान किधर है? हाँ? जे 8:30 बज गई वे तो शटर के नीचे खांचा बैठो खांगो वियोड़ो। एक शीशी हाथ में, एक शीशी जेब में, भागोड़ी तहसील को टेंडर चाले ज्यूं चाले। वाह रे भाई वाह, जिंदगी पार होने वाली नहीं है। समय बहुत नाजुक आ रियो है, बहुत खराब टाइम आ रियो है। आज रो संस्कार संस्कृति देख रिया ना, 2025 के बाद में इरे और भी ज्यादा नाजुक टाइम है। क्योंकि संस्कार टाबरों में खत्म हो रही है धीरे धीरे। इसलिए प्लीज अपने धर्म को और अपनी पीढ़ी को बचा लें, देश अपने आप बच जाएगा। अपनी गौ माता को बचा लें, देश अपने आप बचेगा। गायां बची तो देश बचने वालो है, गायां बची तो गांव बचने वालो है। मीराबाई भगवान ने विश्वास राखणो धणी रो जरूरी है साहब। विश्वास नहीं है तो रोजीना थैली में नारियल घाल्योड़ा कणी बाईजी के जाओ और कणी तेजाजी के फिरो, चाहे भोमाजी के फिरो, चाहे पाबूजी के फिरो साहब, आप में विश्वास है तो घर का देवता भी आपां ने न्याल कर दिया। महात्मा लोग बतावे, ब्रह्मा विष्णु महेश गौरी सेवा कीनी, तेजल पाबू राठौड़ गौ माता री भक्ति कीनी। आज एड़ा एड़ा सूरा धरती माथे, ये राजस्थान की धरती है, जठे आपां बैठा वो मारवाड़ है, राजस्थान है। अठे सूरवीर तेजाजी री फोटो देखने आपां सूरवीर बण सकां कि तेजाजी गायां वास्ते 350 मेणां ने मारिया। यार आपां केड़ा? तेजाजी रे वंश में, तेजाजी रे कुल में जलमियोड़ा, तेजाजी री फोटो घर में राखण आळा, पाबूजी ने मानण आळा, रोजीना तेजाजी री जय बोलण आळा, गायां लारे लाठी लेर दौड़ां। उण समय थोड़ी फोटो तेजाजी आळी निजर आणी चाहिए। तेजाजी तो 350 मेणां मारिया गायां वास्ते। यार मैं कितो हरामी हूँ कि गायां वास्ते झटका मशीन लगा रियो हूँ खेत रे बारला पाड़े। हाँ? गायां वास्ते झटका मशीन लगा रियो हूँ। धिक्कार है ऐसे हिंदू पे। मैं तो बोलता हूँ वो हिंदू है ही नहीं, वो कहीं पाकिस्तान से हेलीकॉप्टर से छिड़काव में आ गया है। हाँ? अरे कणी विचार करे, पाबूजी री फोटो देखो हामी, विचार करो, मैं गाय लारे मोटरसाइकिल धुराणूं, कई एड़ा एड़ा राती 11 बैठा, मोटरसाइकिल धुराणे गाय लारे। हाँ? वाह भाई, रिद्धगढ़ जी कटाक बैठा। जय हो, जय हो, धक्का आवता डोकरा। कांई कुर्सी को चालो लियो, बुढ़ापा में कुर्सियां उर्सियां छोड़ दो अबे, कुर्सियां तो गई, कुर्सियां तो 3 साल धके हिरगी है, टेंशन मत लियो, आगे जाओ। दिनों पहले मेरा जागरण था नागौर जिले में डेगाना तहसील पालड़ी गांव, पालड़ी कल्ला, जिने कांदाली पालड़ी किया करे, बठे कयो ट्रैक्टर कोनी। साहब एक सज्जन खड़ा हुआ, बोले गौशाला में ट्रैक्टर नहीं है? मैं बोला हाँ नहीं है। कालूराम जी सोनी ने हाथों हाथ 2020 मॉडल नया लाके छोड़ दिया सुबह, 1035 मैसी फर्गूसन और चौकोर सेप आळो रातो लाल। मैं कयो खाली ट्रैक्टर कांई करां, ट्रॉली कोनी। एक भाई खड़ो वियो, बोले आ ट्रॉली म्हारी तरफ हूँ। मैं बोलियो ट्रॉली ने कांई करां, माथे फंटा री जरूरी है। 6-6 फुट का फंटा लार ईंडवा बणा नवा छोड़ दिया। मैं बोलियो थ्रेशर नहीं है। हाथों हाथ एक जणो खड़ो वियो, बोले जित्ता लागे जित्ता, 1.5 लाख लागे, चाहे 2 लाख लागे, चाहे 2.5 लाख लागे, काले शाम तांई चूरू चामू जाय परान थ्रेशर लार खड़ो कर दियां। साहब 41 लाख की राशि आई उस गौशाला में, देने वाले आप हैं। बस सिर्फ मार्ग बतावणो चाहिए आदमी ने कि वो गौदान को पैसो सच्ची जगह पर लाग्या करे। गौ माता री रक्षा करता हुआ प्राण कालिया नाग ने वचन माथे देवे। उण समय आसू जी देवासी ने हेलो कर्यो, आपरो माथा रो मोळियो आसू जी देवासी ने दियो और आसू जी ने पनेर भेजिया। कयो माथा रो मोळियो ले जार पेमल माता ने दे दियो। तो तेजाजी महाराज आपरो सापो दे आसू जी देवासी ने गांव पनेर भेजिया। माता पेमल जी तेजाजी महाराज रो मेहमद मोळियो देख्यो और आसू जी ने केवणे लाग्या, आसू जी, ई मोळिया ने पेरबाळा कठे? बोले, गौ माता री रक्षा करता हुआ आपरा प्राण बलिदान में सुरसुरा की धरती में दे दिया। तो सती पेमल माता वठूं रवाना वेर कांई सुरसुरा वेर कांई बात बण जावे। बोलो सत्यवादी वीर तेजाजी महाराज की, बोलो सुरसुरा धाम की। सती पेमल माता तेजाजी महाराज रे कने आवे और कांई बात करने लाग्या, ए जी पति हमारा, ओ हो हो हो, ए जी पति हमारा चल बस्या जी, ज्याने डस गयो कालो नाग। आयो। ए जी पति रे हमारा चल बस्या जी, ज्याने डस गयो कालो नाग। ए जी पीवजी म्हारा चल बस्या जी, ज्याने डस गयो कालो नाग। यो भाई बनो, यो भाई बनो। दौड़ता हा जी, अरे हाथ में धरती पाग। हे देवासी आया दौड़ता हा जी, अरे हाथ में धरती पाग। ए जी पीवजी रे म्हारा चल बस्या हा जी, अने डस गयो काळो नाग। बोल तेजाजी महाराज की जय। ओ होती रे कंवारी पीपळ पूजती ही जी, अग्यो हथड़े वाको पाग। अरे होती रे कंवारी पीपळ पूजती ही जी, अग्यो हथड़े वाको पाग। ए जी पीवजी म्हारा चल बस्या।